आयशा उमर पाकिस्तान क्रिकेट टीम जे सीनियर रांदीगर शुएब मलिक सां फ़ोटो शूट हो जेको ॾाढो वायरल थियो हो ऐं तनक़ीद बि कई हुई आयशा आई आई उमिरि ते इहे बि इल्ज़ाम लॻाया विया त इन जे करे शुएब मलिक ऐं सानिया मिर्ज़ा हिक ॿिए परे थी विया आहिनि इहो सुवालु हुन आयशा उमर खां कयो वियो ऐं हाणे बि जॾहिं खां सुवालु कयो आयशा उमर जो चवण हो त केरु चवे थो त बोल्ड फ़ोटो शूट करायो आहे वेब प्लेटफॉर्म ते शुएब अख़्तर आयशा उमर खां सुवालु कयो मलिक सां फोटो शूट बोल्ड करायो हो जंहिं आयशा उमिर चयो त केरु चवे शुएब अख़्तर चयो मर्द नई अहिड़े मर्द जी हिसो बणजंदी आहियां जेको अॻु सां लाॻापन में हुजे आयशा हिन ते मूंखे हिन इंडस्ट्री में सभु सुञाणनि था मां बिल्कुलु बि अहिड़ी न आहियां शोएब अख़्तर वरी चयो त इहो तकरारु चयो त इहो तकरारु न होटल